ये जो उसनिंदा असन टूरा ह दिखत हे, ये ह एक नंबर के चोरहा हरे। गर्मी में बरी चोराथे, माघ पूस म काकरो कथरी चद्दर ला चोरा लेथे। अउ ते यो अभी गेड़ी बनाहूं कहिके बम्बू लाल के पूरा बांस ला चोरा लिस मइला। हाँ, मैं बांस चोराय हों। बोइर के बनाथों त टूट जाथे, कौहा के बनाथों त बिछल देथे, बमरी के बनाहूं कथों त साले गोड़ नी उठे। अब तिही बता ना त मैं कइसे गेड़ी मचों? तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? का जानथस हरेली तिहार के बारे में? यो साटा, यो सोच बाय, सुन मोर बात, मारहूं ठेंगा म छरिया जही दांत। चीला रोटी बघारे भात। महात्मा गांधी सुभाष 12 पोरबंदर इस गुजरात। मोर नाती ह गेड़ी मचत तोर घर के माटी म चल दे रहिसे, तहन तोर घर के चार ठक छेना ह पच ले खुंदा गे, तहन ओकर गेड़ी ला रच ले टोर देस, कुलक भार गिरिस लइका, समझ गेस। मैं कहे रहेंव तोला सड़क में छेना थापे बर, हैं? ए सुखू। Yes boss. भांटो कर फोन अ फ्रेंड कर तो रे। Yes sir. आय, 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 आय। आय, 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 आय। हाँ डॉक्टर फिक्सिट, बोल गा। अब काला बताओं भांटो, देख ना, तोर टुरा ह हमन ला गेड़ी मचे बर सिखाथे। फोन दे तो गड़ौना ला। हाँ डैड। 10 साल ले विदेश म रहिस रे चिरकुट, ते काला जानबे रे छत्तीसगढ़ के लोक परंपरा तिहार मन ला। हरेली हमर छत्तीसगढ़ के सबले पहिली तिहार होथे, जे ह हमर किसान भाई अउ हरियाली के प्रतीक हरे। अब एक ठन अद्धी दे अउ निपटा ओला। हाँ बाबू। हाँ ले चल, घर में भेजवा देबे, हाँ। अउ संझा कुन चीला रोटी खा के जाबे।